त एक नंबर, ये लटके नहीं, फटके नहीं, ये दे, एकदम बढ़िया रम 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 आगी बरत हे, गुद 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 चुरत हे साग ह, ये दे। त खा ले चाट चाट के, ये दे। चाहे ते विदेश में जा, चाहे परदेश में जास, पर हमर छत्तीसगढ़ी भाषा बोलना चाहिए। अउ हम बोलथन संगवारी, चाहे हमर पास कतनो भी कलेक्टर रही, तभो ले हम छत्तीसगढ़ी में बोलथन। हमर भाषा ल बोले से नइ शरमान। 18 दिसंबर आत हे, हमर गुरु घासीदास बाबा के जयंती ल मनाबो भाई बढ़िया धूमधाम से, जेमे बलबला चीला रांधबो, खीर भात रांधबो, प्रसाद बनाबो, त ओहू ला संगवारी हो, हमर ब्लॉग में डालबो। अउ हमर जीवन के बारे में जानहू, हमू मन गरीब आदमी आन, कमैया खवैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के हमर पहली ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, चलो आज देखथन कि सतनाम यात्रा में जो मोर मम्मी है, वो आप मन ला ज्ञान देत रहिथे हमेशा। तो अउ अपन घर में का करत हे अभी तेला दिखाथों मैं आप मन ला। ये हमर रूम हवे, जेमे कर मोर मम्मी ह मतलब वीडियोस बनाथे। ये अभी मैं पढ़त हूँ, ते हरे। ये तीन माँ ह खाना बनात हे। जय जोहार संगवारी मन ला। संगवारी हो, धरा खाना बनात हूँ। का बनात हस? ये दे पत्ता गोभी दाल। पत्ता गोभी दाल। दाल, हाँ, ये दे पत्ता गोभी दाल। और एमे जो कढ़ाई है वो एक अलग है माँ। हाँ, वो माटी कढ़ाई है बेटा, यहाँ माटी कढ़ाई में खाना में माटी के, लेकिन माटी कढ़ाई शुद्ध होथे। माटी कढ़ाई में पहिली जमाना के सियान मन ह कलौंजी में दाल रांधे, माटी कढ़ाई में साग रांधे, अउ वो सात्विक भोजन रहाय, अउ वो खाए शुद्ध भोजन माने गे हे। लेकिन अब तो जर्मन के गंजी में भात रांधत हन, जर्मन के कढ़ाई में साग रांधत हन, जेमे कोई, कहे में कोई सात्विक नहीं है। अउ पहिली का कथे, जो माटी कढ़ी रहे नहीं, आज के भी डेट में अभी बहुत जगह जाके देखत होबे, आज के डेट में भी बहुत जगह माटी देथे नहीं, काबर देथे के सौंधी सौंधी खुशबू आथे। तो इसने नहीं, ते ह दाल ला रांधे नहीं पहले के जमाना में कनौजी में, अब एक कनी घी डाल देतिस नहीं तो ओकर खुशबू एक नंबर आए, चोरहन पानी में रांधे ते। त महू शौक लगिस हे, त महू ह ए माटी कढ़ी ल रांधत हों। त यहू संगवारी हो, तरी ही एक कनी चटक गे हे, काबर ये भुइयां म रखबे नहीं, त भुइयां के नीचे के जो ठंडकता है, वो गरम रथे, कढ़ाई है, त तड़क जथे। तो इसने वो तड़क गे हे एक कनी, तभो चलत हे, हिसाब से रखबे ते माटी कढ़ी घलो काम आथे। के रुपया के हरे माँ कढ़ाई ह? ये ह 50 रुपया के हरे, 50 रुपया के कुकर आथे, माटी के कढ़ी कुकर आथे, एक नंबर, सीटी वाले कुकर, ढक्कन में से सीटी लगे रहिथे, अउ हवा जाए बर ऐसे बगल में से ही लगे रहिथे, पोंगा सन बने रहिथे, एक नंबर रहिथे। मैं तो वही घलोक लूँ संगवारी हो, ओतिक जर भात रांधे दुहना, अउ वही दुहना में रांधहूँ मैं। अब चूल्हा में रांधते तो एकदम पूरा शुद्ध खाना है, शुद्ध भोजन ही है। एकर खाए से ना गैस होय, ना कुछु नहीं होय, कुछ पर कुछ नहीं होय। अब हमन आजकल तो गैस में रांधत हन, गैस में खावत हन, अउ गैस अउ होते जावत हे। तो कुछ हमर पुराना सियान मन कहे रहिसे, "जैसन खाबे अन्न, वैसन होही तोर मन, जैसन पीबे पानी, तैसन होही तोर बानी, जैसन करबे रंग, वैसन होही संग।" हमर पुराना सियान मन जो कहावत कहे ही नहीं, वो गलत नहीं कहे, वो सही बात ला कहे हमर सियान मन ह। ता पर अब के लइका मन मानही ता, अब के लइका मन ह तो वाह, इज्जा, पिज्जा, दुनिया भर के खावत हे, घर के खाना ल का कहत, "नहीं, ये अच्छा नहीं लग रहा है, ऐसा नहीं हो रहा है," ऐसे कथे, लेकिन घर के खाना शुद्ध है। त संगवारी मन घर घलोक अइसने माटी कढ़ाई लेव, हमर गंवई गंवइहा वाले, अउ रांधो अउ खाव, अउ चूल्हा म रांध के खाव। अउ कमेंट करके बताहू कि चूल्हा के साग भात अउ माटी कढ़ाई के साग भात ह कइसे लगथे तेला। अभी ठंडा लगत माँ, तो स्वेटर नहीं पहने हस। हाँ, ठंडा लगत हे, ते आगू में बइठे हन चूल्हा के आगी में, रग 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 चूल्हा बरत हे, एकदम धक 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 धक। ओकर आँच ले जादा तो स्वेटर के आँच फैल हे बे। त का लगही, अभी जाड़ के दिन हे, ये साल तो बड़ ठंडा कम हे संगवारी, बादर बादर करत हे। पहिली के जमाना में त आ बड़े बड़े आ मोट मोट के लकड़ी ल अइसे अंगेठा बारे, सियान मन ह बइठे रहय। अब तो कहाँ के लइका मन ह स्वेटर, मोजा सब चीज लगाए हे, अब तो भुर्री नी जानी, अंगेठा नी जानी। पर पहिली के सियान मन अंगेठा म तापे, पहिली कहाँ के साल, कहाँ के स्वेटर कहिन, बड़े बड़े चद्दर रहय, सूती वाला, बड़े बड़े कथरी रहय। त अब ये दे इसने रम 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 आगी बरत हे चूल्हा में, रंधइया पर रांधत, तपइया तापत हे, बड़े बड़े गोरसी रहाय, गोरसी में आगी तापे सियान मन ह। त अब तो कहीं नहीं हे ठंडा ह। ठंडा तो बढ़त हे। त अउ दिसंबर कथे नी, पूस के महीना, पूस के महीना कड़कड़ कड़कड़ सर्दी, आदमी उसने मार कर सर्दी रतिस, ठंडा रतिस, इसने कांपत रतिस, सब बिहने ले उठ के मार बुता करत, बुता भनिया करे। अब तो ऐसे टांग के देखत हन, कतिक जान बेर उवे हे, कतिक जान उही बेर ह, ऐसे कहिके देखत हन, बेर ह उही त सुत के उठबो कहिके। पर पहिली के सियान मन उसने कमाए, उसने खाए, अउ उसने 100 साल ल जिए। त दिसंबर आवत हे माँ, अभी 18 दिसंबर। 18 दिसंबर आवत हे, हमर गुरु घासीदास बाबा के जयंती मनाबो भाई बढ़िया धूमधाम से, जेमे बलबला चीला रांधबो, खीर भात रांधबो, प्रसाद बनाबो, त ओहू ला संगवारी हो, हमर ब्लॉग में डालबोन, अउ आप मन ह बढ़िया देखहू हमर ब्लॉग ला, अउ बढ़िया कमेंट करके बताहू, अउ बलबला चीला के दिन तो पक्का देखहू, 18 दिसंबर के दिन कइसन रांधथन हमन ह तेला। त एक नंबर, ये लटके नहीं, फटके नहीं, ये दे, एकदम बढ़िया रम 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 आगी बरत हे, गुद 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 चुरत हे साग ह, ये दे। त खा ले चाट चाट के, ये दे। दार पत्ता गोभी। सतनाम यात्रा के व्यूअर मन बर कुछ बोलबे माँ? सतनाम यात्रा के व्यूअर मन घलोक देखहू संगवारी हो हमर ब्लॉग ला। ये दे, ये बढ़िया बढ़ाहू। अउ हमर ब्लॉग में घलोक बने रहू, अउ बढ़िया मया दुलार ला दुहू संगवारी हो। अउ हमर जीवन के बारे में जानहू, हम मन गरीब आदमी आन, कमइया खवइया। आप मन के बीच में वीडियो रखथन, त बढ़िया अपन घलोक बढ़िया लाइक अउ कमेंट करे करो, देखे करे करो, ताकि हमू मन ला बढ़िया लगे, अच्छा लगे। अउ हमर गंवई गांव के गोठ बात, हमर छत्तीसगढ़ी भाषा सबसे बढ़िया भाषा हे, गुरतुर बोली हे। मैं चाहत हूँ, चाहे ते विदेश में जा, ते परदेश में जास, पर हमर छत्तीसगढ़ी भाषा बोलना चाहिए। अउ हम बोलथन संगवारी, चाहे हमर पास कतना भी कलेक्टर रही, तभो ले हम छत्तीसगढ़ी में बोलथन। हमर भाषा ल बोले से नहीं शरमान, काबर शरमान, हम तो शान से बोलथन, हमन छत्तीसगढ़िया अन, ऐसे कहिके। त बाबा गुरु घासीदास भी हाँ, हमर घासीदास बाबा भी पूरा छत्तीसगढ़िया रहिस हे, पूरा छत्तीसगढ़िया रहिस हे। ओकर पहनावा, ओढ़ावा, बोल चाल, खान पान, शब्द शुद्ध रहिस, सब छत्तीसगढ़ी रहिस, छत्तीसगढ़िया रहिस हे। ओकर हर चीज ह सात्विक रहिस हे। सब चीज ह सही ही रहिस ओकर, छत्तीसगढ़ी भाषा भी सही रहिस। छत्तीसगढ़ी भाषा में कोई जगह ओहा अंग्रेजी, हिंदी, काबर के हमर घासीदास बाबा पढ़ेच नहीं रहिस हे बेचारा ह, वो ज्ञान नहीं रहिस हे, लेकिन फिर भी से ओहा दुनिया साक्षर करे हे। ओकर 34 अक्षर ज्ञान के बारे में आप मन ल बताहूँ मैं। वो कैसे का, जैसे मन 52 अक्षर पढ़थन नहीं, स्कूल में पढ़थन, पहली क्लास में जाथन त गुरुजी पढ़ाथे 52 अक्षर, वैसने हमर बाबा 34 अक्षर के ज्ञान दे हे। का, का, बड़े का, खा, बड़े खा पढ़थन ही 12 खड़ी, वैसने बताए गे हे। ओला हमर सतनाम यात्रा में बताहूँ संगवारी, तो आप मन हमर सतनाम यात्रा ल बढ़िया ध्यान पूर्वक देखहू, काबर कि ओमे अभी बढ़िया बढ़िया कहानी हे हमर बाबा जी के, जेला आप मन के बीच में मैं रखहूँ मैं ह। सतनाम यात्रा में 15,000 सब्सक्राइबर होने वाले हैं अभी। हाव, 15,000 सब्सक्राइब होय संगवारी, आप मन के मया दुलार से तो हे, बढ़िया हे। अउ बढ़िया आगे बढ़ाव, अउ पूरा भारत वर्ष का, पूरा विदेश में घलोक हमर सतनाम यात्रा जाना चाहिए, ताकि हमर गुरु घासीदास बाबा जी के जो महिमा हे, पूरा एक समाज ल नहीं दे हे, पूरा विश्व बर दे हे हमर बाबा जी ह। ओकर जो रस्ता हे, जेमे रेंगही नहीं, ओकर जीवन पूरा सुखमय हे। शांतिपूर्वक हे। हमर बाबा जी एकदम शांत रहिस हे, ओकर भाषा एकदम मृदु भाषा, मीठ भाषा रहिस हे, गुरतुर बोली रहिस हे ओकर भाषा ह। जो भी वो बोलतिस, ओकर शब्द ल सुनतिस न, पक्का ओकर बात ल मानतिस, ओकर रास्ता में चले के कोशिश करे। तभे त हमर बाबा जी ह अति बड़े रियासत खड़े करे हे। सतनाम, सत्य अउ अहिंसा के पुजारी कहे जाथे। ओकर जैसे संसार में न तपस्वी हे, ओकर जैसे आज के डेट में कोई नहीं है। बाजा बजाए के समय इसलिए करे। ऐसे हे संगवारी। का बाजा बजा लागथे? मांदर। मांदर बजा। मांदर बजा ला संगवारी, हमन एक कनी गाना सीखत हन, अउ गाना सीखबो तब वो आप मन के बीच में लाबो। बढ़िया एकदम देखो हमर सतनाम यात्रा ल, देखो हमर ब्लॉग ल भी देखो हो बढ़िया से। त ले अब चलो, आज रात होगे संगवारी हो, भात बासी खाओ, हमन खाबो। कमेंट करके बताहू भाई हो कि माटी के साग भात कैसे लगथे तेला। बोल दे घासीदास बाबा की। अउ चाहत होही, मंगाए बर भी चाहत होही, त हमन भेज भी सकथन। भेज भी सकथन हमन ह। माटी के करही, माटी के कलौंजी भेज भी सकथन संगवारी हो, अगर चाहू त फ्लिपकार्ट के द्वारा। चल रख, चल, होगे, होगे, बड़ रात होगे हे, खाबो पीबो, सुतबो, जाड़ लगत हे। बंद कर दे, होगे। ठीक। चल। आखिरी। जय जोहार, जय सतनाम हे संगवारी हो।